अरे इहवा दरद बड़ी देले बा पियावा। इहवा दरद बड़ी देले बा पियावा। फाड़ देला जाजिम फरले इ तकियावा। इहवा दरद देले बाटे इ पियावा। इहवा दरद देले बाड़े इ पियावा। तो जी हाँ ये भैया, आप सब कैसन बानी जाए भैया। और पूरा आशा रहेला, हमरा पूरा विश्वास रहेला कि आप लोग मस्त हो खबजा, खुश हो खबजा, स्वस्थ हो खबजा, तंदुरुस्त हो खबजा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। सबके हम प्रणाम करतनी है भैया। आप लोग आपन आशीर्वाद हमरा ऊपर बनौले रही जाए भैया। काहे से कि रउए सबके आशीर्वाद हमरा ऊपर चाहिए भैया। तो आप लोग ज़रूर आशीर्वाद बनौले रही जा। और रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब हम ऑर्केस्ट्रा सॉन्ग लोकगीत लेके आ गइल बानी है भैया। और आशा ना बल्कि विश्वास बा कि अगर इस सॉन्ग के अच्छा से म्यूजिक बनवा के अच्छा से स्टूडियो में रिकॉर्ड कर देतनी है भैया, तो हमारा पूर्ण विश्वास बा कि आप लोग के बीच में ये सॉन्ग जरूर बाजिए भैया, ये गाना जरूर बाजिए भैया। जी हाँ भैया, रउआ बढ़िया गावतानी, बढ़िया बजावतानी, फिर भी रउआ सबके अच्छा मैटर नइखे मिल पावत। तो रउआ सबके घबराए के ज़रूरत नइखे। अच्छा मैटर पावे खातिर, अच्छा गाना पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर ली। जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो आप लोग हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन दबा ली। काहे से कि घंटी के बेल आइकन दबा ले तो कोनो भी गाना हम छोड़तानी तो सबसे पहले नोटिफिकेशन आपके मोबाइल पर पहुंच जाई। तो आप लोग सब्सक्राइब जरूर कर ली। और आई जा हमने के मुखड़ा के ओर चलल जाओ। मुखड़ा के भाव का बाटे, कौना भाव में कैसे गावे के बा भैया, आई जा हमने के सुनल जाए। इहवा दरद बड़ी देले बा पियावा। इहवा दरद बड़ी देले बा पियावा। फाड़ देला जाजिम फरले इ तकियावा। इहवा दरद बड़ी देले बा पियावा। इहवा दरद बड़ी देला हो पियावा। तो जी हाँ ये भैया, अगर ये सॉन्ग अच्छा लगता, मस्त लगता, फुल सॉन्ग रउआ सब चाहतानी तो स्क्रीन पर नंबर बाटे, नंबर नोट कर लीजा। नंबर बाटे 98-350-77-203। एक बार और नंबर नोट कर ली, 98-350-77-203। तो आप लोग इस नंबर पर कॉल करी और बहुत ही कम से कम चार्ज में इस सॉन्ग आप सबके मिल जाई। तो ज़रूर कॉल करी। फिर मिलल जाई नेक्स्ट वीडियो यानी अगला वीडियो में। तब तक खातिर थैंक यू, बाय बाय, सो मच, धन्यवाद।